ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग योगेन अंधारे के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री ह मन की बात कार्यक्रम म किहीन कि देश भर म पंचायत ले संसद तक अमृत महोत्सव के गूंज हे अउ ये महोत्सव म जुड़े कार्यक्रम सरलग चलत हे। मुख्यमंत्री ल आज पुणे में महात्मा फूले समता पुरस्कार ले सम्मानित करे गिस। अउ छत्तीसगढ़ी राजभाषा दिवस के मौका म प्रदेश म होवत हे कतको कार्यक्रम। रायपुर म संस्कृति मंत्री ह छत्तीसगढ़ी राजभाषा के 19 साहित्यकार, भाषाविद मन ल करिन सम्मानित। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहीन कि देश भर म पंचायत ले संसद तक अमृत महोत्सव के गूंज हे अउ ए महोत्सव म जुड़े कार्यक्रम सरलग चलत हे। आकाशवाणी म मन की बात के 83वीं कड़ी म देश ल संबोधित करत श्री मोदी ह किहीन कि महोत्सव ले संबंधित कार्यक्रम सफलतापूर्वक जारी हे। प्रधानमंत्री ह किहीन कि भारत के महारत्न ओएनजीसी ह आने ढंग ले अमृत महोत्सव मनावत हे। ओमन किहीन कि ओएनजीसी ए बेरा तेल के क्षेत्र म अपन विद्यार्थी मन ल स्टडी टूअर्स के आयोजन करत हे। आजादी म जनजातीय समुदाय के योगदान के चर्चा करत हुए श्री मोदी ह किहीन कि हमन ह घलो जनजातीय गौरव सप्ताह मनाए हन। केंद्र सरकार के प्रमुख स्वास्थ्य कार्यक्रम आयुष्मान योजना के बारे म घलो प्रधानमंत्री ह चर्चा करिन। श्री मोदी ह किहीन कि दिसंबर म नौसेना दिवस अउ सशस्त्र सेना झंडा दिवस मनाए जात हे। ओमन देश के सशस्त्र सेना अउ वीर जवान मन के स्मरण करिन। श्री मोदी ह लोगन मन ल आगाह करिन कि कोरोना संक्रमण अभी खत्म नइ होए हे। ओमन किहीन कि कोरोना के फैलाव ल रोके बर सावधानी बरतना हम सबके जिम्मेदारी आय। संसद के शीतकालीन सत्र काली ले शुरू होही। एकर पहिली केंद्र सरकार ह आज सर्वदलीय बैठक राखिस। बैठक म जम्मो दल के वरिष्ठ नेता मन शामिल होइन। इही बीच भारतीय जनता पार्टी अउ कांग्रेस ह अपन-अपन लोकसभा सदस्य मन ल काली सदन म मौजूद रहे बर व्हिप जारी करे हे। केंद्रीय कृषि मंत्री नरेंद्र सिंह तोमर ह काली सत्र के पहिली दिन लोकसभा म कृषि कानून ल निरस्त करे के संबंध म विधेयक पेश करही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ल आज पुणे म महात्मा ज्योतिबा फूले के 131वां पुण्यतिथि के अवसर म आयोजित कार्यक्रम म महात्मा फूले समता पुरस्कार ले सम्मानित करे गिस। अखिल भारतीय महात्मा फूले समता परिषद के राष्ट्रीय अध्यक्ष छगन भुजबल ह श्री बघेल ल फूले पगड़ी, शाल अउ सम्मान निधि अउ स्मृति चिन्ह भेंट करिन। समारोह म मुख्यमंत्री ल महात्मा ज्योति फूले के पुस्तक किसान के कोड़ा के प्रति घलो भेंट करे गिस। आज छत्तीसगढ़ी राजभाषा दिवस हरय। ए मौका म राजधानी रायपुर समेत प्रदेश के आने-आने जगह म कतकोन कार्यक्रम रखे जात हे। रायपुर के महंत घासीदास स्मारक संग्रहालय के सभागार म आयोजित कार्यक्रम म संस्कृति मंत्री अमरजीत भगत ह छत्तीसगढ़ी राजभाषा के 19 साहित्यकार, भाषाविद मन ल सम्मानित करिन। उहें, ए मौका म राखे गे गोष्ठी म प्रबुद्ध साहित्यकार, भाषाविद मन डहार ले छत्तीसगढ़ के मानकीकरण अउ लोकनायक के संगे-संग महापुरुष मन ऊपर लेखन, कामकाज म छत्तीसगढ़ी, आठवीं अनुसूची अउ पाठ्यक्रम म छत्तीसगढ़ी विषय म चर्चा होइन। संस्कृति मंत्री ह बतइन कि छत्तीसगढ़ संस्कृति परिषद के गठन करे जा चुके हे। छत्तीसगढ़ खादी अउ ग्राम उद्योग के नवा विक्रय केंद्र संगवारी छत्तीसगढ़ के काली नई दिल्ली म बोर्ड के अध्यक्ष राजेंद्र तिवारी ह शुरुआत करही। बता दन कि संगवारी छत्तीसगढ़ विक्रय केंद्र के खोले जाय ले खादी अउ ग्राम उद्योग के उत्पादन अब दिल्ली म घलो सरलता से मिल जाही। केंद्रीय कृषि मंत्री नरेंद्र सिंह तोमर ह किहीन कि केंद्र ह पराली जलाय ल अपराध घोषित नइ करे बर किसान मन के मांग ल मान ले हे। श्री तोमर ह किसान संघ ले आंदोलन खत्म करे के अपील करिन। ओमन किहीन कि तीनों कृषि कानून ल निरस्त करे के केंद्र सरकार के घोषणा के बाद विरोध जारी करे के कोई औचित्य नइ हे। ओमन किहीन कि किसान मन ल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के घोषणा के सम्मान करना चाही अउ आंदोलन खत्म करके वापस लौटना चाही। कृषि मंत्री ह किहीन कि कृषि कानून ल निरस्त करे के विधेयक काली ले शुरू होइया शीतकालीन सत्र के पहिली दिन सदन म पेश करे जाही। नेशनल कैडेट कोर यानी एनसीसी आज अपन 73वां वर्षगांठ मनावत हे। ए मौका म एनसीसी देश के आने-आने जगह म मार्च पास्ट, रक्तदान शिविर अउ सामाजिक विकास के कार्यक्रम म भाग लेवत हे। एती छत्तीसगढ़ म घलोक एनसीसी कैडेट कोर के जम्मो 28 इकाई मन म स्थापना दिवस मनाए जात हे। ए बेरा म इकाई मन डहार ले युवा मन बर चरित्र निर्माण, अनुशासन, धर्मनिरपेक्षता अउ स्वयं सेवा के आदर्श ल विकसित करे बर जन जागरूकता कार्यक्रम आयोजित करत हे। एखर अलावा साइकिल रैली अउ बेटी बचाओ बेटी पढ़ाओ के तहत कई कार्यक्रम आयोजित करे जात हे। ए मौका म सर्वश्रेष्ठ कैडर मन ला सम्मानित घलो करे जात हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। प्रदेश म अवइया 1 दिसंबर ले समर्थन मूल्य म धान खरीदी शुरू होही। एकर बर प्रदेश भर के धान खरीदी केंद्र मन म तैयारी आखिरी चरण म हे। इही कड़ी म किसान मन बर गिरदावरी के दौरान धान के पंजीकृत रकबा म कोनो प्रकार के गलती होय म रकबा म सुधार बर जिला प्रशासन डहार ले तहसीलदार मन ल निर्देशित करे गे हे। कोरिया जिला म कांग्रेस अउ भाजपा के संगे संग जम्मो राजनीतिक दल मन नगरीय निकाय चुनाव म शामिल नइ होय के निर्णय ले हे। ए विषय म जम्मो पार्टी के जिला अध्यक्ष मन कलेक्टर अउ जिला निर्वाचन अधिकारी श्याम दाहड़े ले भेंट करके ओमला ज्ञापन सौंपिन। बिलासपुर म 40वां राउत नाचा महोत्सव के आयोजन करे गिस। ए मौका म खाद्य अउ संस्कृति मंत्री अमरजीत भगत ह जम्मो नाचा दल ल 10-10 हजार रुपया अउ नाचा महोत्सव के समिति ल 3 लाख रुपया हर साल सांस्कृतिक विभाग डहार ले दे के घोषणा करिन। ओमन किहिन कि राज्य सरकार छत्तीसगढ़ी संस्कृति अउ परंपरा ल सहेजे म सरलग बूता करत हे। कबीरधाम जिला के माओवादी प्रभावित झलमला थाना क्षेत्र के वनांचल ग्राम सौरू म कलेक्टर रमेश कुमार शर्मा अउ पुलिस अधीक्षक मोहित गर्ग के मौजूदगी म सामुदायिक पुलिसिंग के तहत सांस्कृतिक कार्यक्रम के आयोजन करे गिस। ए मौका म ग्रामवासी मन ह बैगा नृत्य पेश करिन। संगे संग स्कूली छात्र छात्रा मन डहार ले घलोक सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करे गिस। कार्यक्रम म स्कूली छात्र छात्रा अउ उपस्थित ग्रामवासी मन ल शाल, कंबल अउ स्वेटर वितरण करे गिस। कोरबा जिला स्थित एसईसीएल बांकी मोंगरा कोल परियोजना म आज होए हादसा म एक झिन मजदूर के मौत होगे। मिले जानकारी के अनुसार, अंडरग्राउंड परियोजना म ड्रिल मशीन के माध्यम ले कोयला निकाले के काम चलत रिहिस। इही दौरान कोयला के एक बड़का हिस्सा नीचे काम करत मजदूर ऊपर गिर गे, जेखर ले ओखर मौत होगे। भिलाई के आकर्षी कश्यप ह Bahrain international challenge badminton tournament म कांस्य पदक हासिल करे हे। मनामा बहरीन म आयोजित ए टूर्नामेंट म आकर्षी ह प्री क्वार्टर फाइनल म इंडोनेशिया के स्टेफनी अउ क्वार्टर फाइनल म भारतीय खिलाड़ी श्रुति ल हरा के सेमीफाइनल म प्रवेश करिस, जेमा आकर्षी ल यूएस के लॉरेन लम ले मुकाबला म हार के सामना करना पड़िस। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री ह मन की बात कार्यक्रम म किहिन कि देश भर म पंचायत ले संसद तक अमृत महोत्सव के गूंज हे। अउ ए महोत्सव कार्यक्रम सरलग चलत हे। मुख्यमंत्री ल आज पुणे में महात्मा फूले समता पुरस्कार ले सम्मानित करे गिस। अउ छत्तीसगढ़ी राजभाषा दिवस के मौका म प्रदेश म होवत हे कतको कार्यक्रम। रायपुर म संस्कृति मंत्री छत्तीसगढ़ राजभाषा के 19 साहित्यकार भाषाविद मन ल करिस सम्मानित। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।